अस्सलाम वालेकुम दोस्तों, आवां जो पंहिंजो अली हसन चढ़ड़ ज़हर ज़िंदगी जो डॉक्टर ऐं अवां मुंहिंजो यूट्यूब चैनल ॾिसी रहिया आहियो अली हसन चढ़ड़ फैंस। दोस्तों, हिन वक़्तु फिल्म दहशत जी जेका रिकॉर्डिंग आहे उहा अनक़रीब थियण वारी आहे, उनजी लोकेशन ॾिसण आया आहियूं। सभ खां पहिरियां असीं शुरूआत कई आहे सिंध जो सूफ़ी बुज़ुर्ग साईं ख़ाकी शाह खां, ऐं हुन दरगाह ते आया आहियूं। उते फ़क़ीर आहे, मौजूदु आहे उते फ़क़ीर, उन सां बि ॻाल्हियूं कबियूं ऐं अव्हांखे लोकेशन जे बारे में बि ॿुधाइबो त कहिड़ी लोकेशन ते ही फिल्म कास्ट कई वेंदी। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम साईं। साईं अव्हांजो नालो? नालो मुंहिंजो अरशाद अहमद सियाल आहे साईं। अरशाद अहमद सियाल। साईं हिते कॾहिं खां हाज़िरी ॾियो था ऐं असांजी जेका फिल्म जी रिकॉर्डिंग आहे उन बारे में भी अवां खां मालूम कयोसीं ऐं अवां उनजी इजाज़त भी ॾिनी आहे ऐं असांजे दोस्तन खे जेको आहे साईं जे बारे में थोरो ॿुधाईंदा। साईं अॻु जो असां को पहिरियों जो आहे वॾा बि गुज़ारे विया आहिनि ऐं अलाह ॾे नुनारी वॾा पुराणा फ़नकार बि हिते महफ़िलां करे विया आहिनि। पोइ असां नंढा हुआसीं, 5, 6, 7, 8 साल जो हूंदासीं हिते। खूह टाइम हलंदा हुया। अच्छा। पोइ नंढा हुआसीं, पोइ इश्क लॻो, मालिक ड्यूटी ॾींदा रहियासीं। एतिरो ई आहिस्ते आहिस्ते कंदा कंदा वरी चाचो फ़क़ीर आयो, औलाद आहे असांजो, मुंहिंजो चाचो आहे। अच्छा। उन पंहिंजी महिनत कई, लगन कई सचे इश्क सां, माना मालिक खे परचाई रजाई। सही। हुनखे मालिक राज़ कयईं, मालिक रोज़ो बि तयारु कयईं, हर शइ तयारु कयईं दिलि सां, दिलि खोले। हुन पंहिंजे इश्क सां मालिक जी ड्यूटी दिलि सां ॾिनी। पंहिंजो दुकान बि हुओ पंहिंजी विकिणी मालिक जे रोज़े ते माशाअल्लाह ख़र्च कयईं। छो त कंहिं सूफ़ी बुज़ुर्ग चयो आहे त अल्लाह अल्लाह का मज़ा मुर्शिद के मैखाने में आहे। सम्झे, जॾहिं असीं मुर्शिद जे मैखाने ते ईंदा आहियूं, मुर्शिद जे अङण ते ईंदा आहियूं त दिलि ठरी पवंदी आहे। छो त सिंधी जेके बि आहिनि, सिंधी छा पर मुस्लमान जेके बि आहिनि उहे सूफ़ी बुज़ुर्गान खे मञण वारा आहिनि जी। उन करे अवां हिते जेको आहे नसुल दर नसुल अवां हाज़िरी ॾियो पिया, साईं जी ख़िदमत कयो पिया। ऐं साईं तक़रीबन छा सम्झो था त कॾहिं खां आहिनि? ऐसे नहीं कि असांजे वॾा चवंदा आहिनि कि 400 साल रेल पटड़ी जेका आहे इहा बि बाल ठही आहे। अच्छा। हुनजे अॻु जो साईं आहे। हे जेको मोड़ आहे पहिरियों नंबर पाकिस्तान में, हे खोसन वारो जी जी, हिन साईं ख़ाकशा करायो, लाइन हिते सिधी वञी पई। अच्छा अच्छा। हितूं साईं लाइन उॾारी अंग्रेज़नि खे खटण बि कल्टियूं कयईं। हा, मूं इहो वाक़िए ॿुधो आहे त जॾहिं ही सिधी लाइन अचे पई त राति जो ठाहे वञनि पिया, ॾींहुं सॼो कमु कनि पिया, त राति जो जीअं साईं हिननि खे पटड़ी उॾारे छॾे, वरी सुबुह जो उहे अचनि त उहा पटड़ी जेका आहे उॾरियल हूंदी आहे। बिल्कुलु। ॻोठ खे तंग करे पिया, तव्हां पटड़ी खणंदा, सही पटींदा। पोइ खट हिते अंग्रेज़ रखी अची ॾिसूं केरु पटींदो आहे। अच्छा। लाइनियूं विछाइनि, लाइन बि उॾरियूं ऐं खाटी बि उॾरी, अंग्रेज़ किरियो वञी। पोइ तौबा त माफ़ी वरितईं। पोइ पाकिस्तान में पहिरियों नंबर लीलान घर में सुवाल आहे, पहिरियों मोड़ इहो पाकिस्तान हिन मोड़ पूरो जेको पूरी एशिया में, पाकिस्तान में न पूरी एशिया में जेको ख़तरनाक मोड़ आहे ही मोड़ आहे ख़ाकी शाह वारो। अहिड़े असां बुज़ुर्गान दीन जे महफ़िल में आया आहियूं। ऐं दोस्तों, अवां बि दुआ कयो त हीअ जेका फिल्म असां भरणु वञूं पिया उहो कामयाबु थिए इंशाअल्लाह। हिते हिन दरगाह ते बि सीन थींदा ऐं इंशाअल्लाह ही फिल्म जेका आहे ॾिसंदड़नि खे मज़ो ॾींदी। असां सां गॾु हिन फिल्म जा ई करेक्टर मौजूदु आहिनि, फरहान पिताफ़ी, हुनखां पोइ मीर कलवड़, ऐं हिकु तमामु बहितरीनु करेक्टर में ईंदा। जॾहिं इन्हनि जो करेक्टर ॾिसंदो पोइ अवां उन बारे में कमेंट करे ॿुधाईंदव त कीअं। इंशाअल्लाह मुंहिंजी डायरेक्शन में ही पहिरीं फिल्म आहे ऐं अवां मूंखे सुञाणो था, मुख़्तलिफ़ ड्रामनि में, मुख़्तलिफ़ फिल्मनि में मूं कमु कयो आहे एज़ ए अदाकार, पर एज़ ए डायरेक्टर जेका मुंहिंजी ही पहिरीं फिल्म आहे। इंशाअल्लाह अवां खे मज़ो ॾींदो। हलूं था अॻिते ऐं ॾिसूं था त अॻिते जी कहिड़ी लोकेशन आहे, छो त ही फिल्म जेका आहे तक़रीबन आउटडोर आहे। इनडोर हिन जा जेके सीन आहिनि उहे जेके मुख़्तलिफ़ सीन्स आहिनि उहे हूंदा, बाक़ी तक़रीबन जेके सीन आहिनि उहे आउटडोर जा आहिनि। हलूं था अॻिते ॾिसूं था त कहिड़ियूं लोकेशनां मिलनि थियूं। हा दोस्तों, ही असां मौजूदु आहियूं ख़ाकी शाह ते। ही अव्हां खे दरबार ॾेखारियूं।
असीं हुन दरबार में मौजूदु आहियूं। हिकु तमामु बहितरीनु लोकेशन आहे। अव्हांखे हुन लोकेशन जो बि ॾेखारींदा हलूं। ऐं असां दोस्त अरशाद साहब जेको हितां जो मुतवली आहे, हितां जो जेको फ़क़ीर आहे, हुनजो महिरबानियूं जंहिं असांखे मोहबतूं ॾिनियूं, क़ुर्ब ॾिनो ऐं हुन फिल्म जे बारे में पूरो कोऑपरेट करण जे लाइ असांखे चयो त मां पूरो कोऑपरेट कंदुसि। ऐं उन दरगाह ते मौजूदु आहियूं। अव्हां ॾिसी सघो था हीअ लोकेशन आहे ऐं आउटडोर लोकेशनूं आहिनि तमामु बहितरीनु। ऐं हीअ ॾिसी सघो था। दोस्तनि ॾे हलूं था। जी मीर दोस्तों हिते रिकॉर्डिंग हाणे करूं था दहशत फिल्म जी। लोकेशन ॾिसण आयासीं। फरहान हेलो अस्सलाम वालेकुम संगत, या अली मदद। उम्मीद है तो बिल्कुल ठीक ठाक हूंदा वे। माशाल्लाह जेका लोकेशन ॾिठी आहे, लोकेशन भी बिल्कुल बेहतरीन आहे। माशाल्लाह साईं जी जेका दरगाह वग़ैरह उनजो भी सिस्टम बाक़ायदा वीवीआईपी आहे। ऐं जेका ज़मीन आहे इनजे ॻोठाइण जे हिसाब सां इनजी भी सीनरी माशाल्लाह वीवीआईपी आहे। हाँ, ही ज़बरदस्त लोकेशन आहे, छो जो पंहिंजी जेका फिल्म आहे उहा आउटडोर थींदी। बिल्कुल ऐं हू जेका बनियूं आहिनि, ॿार आहिनि, छा आहे त असांजो सॼो सेटअप जेको आहे ॿनियुनि ॿारनि ते आहे। ऐं हिन वक़्तु जेका सेनारिटी आहे, हिन वक़्तु जेका फसल कणिक जो आहे ऐं सावक ई सावक आहे, तमामु बहितरीनु दिलि खे वणंदड़। उनखां अलावा हेॾो सरियों जो फसल आहे ऐं तमामु बहितरीनु जेका ही लोकेशन आहे। इंशाल्लाह घणा सीन जेके आहिनि साईं जे वेझो हिते कबा ऐं तमामु बहितरीनु मज़ो ईंदो। ऐं तमामु बहितरीनु अदाकार बि आहिनि। उनखां अलावा असांजे सिंध जो नाले वारो अदाकार साईं उमेद अली कलवड़ साहब बि हूंदो ऐं उन तमामु घणो मज़ो ईंदो। दोस्तो ही लोकेशन ॾिसो, तमामु बहितरीनु लोकेशन ऐं टोयल बि लॻियल आहे। हिते जेका आहे रिकॉर्डिंग थींदी, छो त आउटडोर शूटिंग थींदी। आउटडोर में ही जेको बनी ॾेखारी वेंदी, उनखां पोइ अलावा ही फसल ॾेखारियो वेंदो ऐं तमामु बहितरीनु लोकेशन। असां जेको लोकेशननि ते आया आहियूं, दोस्त असां सां गॾु आहिनि। उनखां अलावा ही जेको सरसब्ज़ इलाइक़ो आहे, तमामु बहितरीनु इलाइक़ो आहे। साम्हूं साईं ख़ाकिश आहिनि ऐं उनखां अलावा ही जेको फसल आहे कणिक जो फसल, ऐं उनखां अलावा ही ॻोठाणो माहौल जेको आहे तमामु बहितरीनु माहौल आहे। अव्हां ही नज़ारा ॾिसी सघो था। परियों खजनि जा बाग़ बि आहिनि ऐं चौधार हिकु वीआईपी नज़ारो। ऐं अव्हांखे ही ॿुधाईंदो हलां त जेका ज़हर ज़िंदगी ड्रामो हुयो, उनजी रिकॉर्डिंग बि हिते थी। साईं ते बि जेके आहिनि हू रिकॉर्डिंग कई हिन। हुनखां अलावा ही जेके ज़मीनूं आहिनि उन्हनि में अची रिकॉर्डिंग कयूं, छो त हिते बि आउटडोर शूटिंग घणी हुई। रबन रण ऐं ओठ जेको हुयो, उनजी जेके सीन थिया उहे बि हिन इलाइक़े में थिया ऐं हिन जे वेझो थिया। उन जे करे जेका हीअ इलाइक़ो आहे उहो मशहूरु आहे। महिरबानियूं दोस्तनि जूं। ऐं दहशत फिल्म ॾिसंदा त अव्हांखे ख़बर पवंदी त कहिड़ा सीन आहिनि। अस्सलाम वालेकुम दोस्तो, हिन वक़्तु असीं पहुता आहियूं असांजो पिरी प्यारो साईं मंज़ूर अहमद, रईस मंज़ूर अहमद सियाल जे बंगले ते। ऐं साईं जा लख कुर्ब लख थोरा जंहिं असांखे हिन रिकॉर्डिंग जे लाइ बंगलो ॾिनो आहे। साईं हीअ मुंहिंजो यूट्यूब चैनल आहे अली हसन चढ़ड़ फैंस। ऐं अव्हांजा लख कुर्ब लख थोरा अव्हां असांखे एॾियूं मोहबतूं ॾिनियूं आहिनि ऐं जेका रिकॉर्डिंग जे लाइ इजाज़त ॾिनी आहे, थोरो असांजे नाज़रीन खे बि ॿुधाईंदा। तव्हांजी महिरबानी, तव्हां भाइनि जी, तव्हां टुरी आया हुए असां ॾे, असांजा लख लख महिरबानी। ऐं तव्हां सां पूरो असां तावन कंदासीं, सहकार कंदासीं। वधीक महिरबानी भाउ जी। लख कुर्ब साईं, महिरबानियूं। ऐं दोस्तो अव्हांखे हिन बंगले जी जेका लोकेशन आहे ऐं हिन बंगलो बि ॾेखारींदा हलूं। तमामु हिकु बहितरीनु बंगलो आहे ऐं हीअ ॿाहिरियों जेका ॾिसो ऐं हुनखां पोइ अंदरि तमामु हिकिड़ो बहितरीनु बंगलो आहे। हिते जेको पूरो सेटअप आहे, खटूं रखियल आहिनि, उनखां अलावा कुर्सियूं
ऐं ही ॿियो रूम आहे उन में बि जेका रिकॉर्डिंग थींदी सोफ़ा सेट वग़ैरह लॻल आहिनि। उन खां अलावा ही जेको सहन ते छबर वग़ैरह आहे हुते बि असांजो तमामु बहितरीनु सेट थींदो ऐं ही तमामु हिकु बहितरीनु बंगलो आहे ऐं साईं वारनि जूं मंज़ूर साहब वारनि जूं महिरबानियूं आहिनि जंहिं असांखे एतिरो मान ॾिनो आहे असांखे पंहिंजो जेको बंगलो आहे उहो रिकॉर्डिंग जे लाइ ॾिनो आहे। साईं वारनि तमामु प्यार मोहबत ॾिनी आहे ऐं ही अव्हांखे हुनजे लुक ॾेखारींदा हलूं त हिकु तमामु बहितरीनु लोकेशन आहे ऐं इंशाअल्लाह तमामु जल्द जेका आहे हिन जी रिकॉर्डिंग थींदी ही जेका हाणे न्यू बंगले जी जेका रिनोवेशन थी आहे उन जो कलर थियो आहे ऐं ही तमामु बहितरीनु आहे। हिते जेको जाबिर ख़ान जो करेक्टर हूंदो उहो हिते थींदो ऐं उस्ताद उमैद अली जेको सिंध जो नाले वारो अदाकार आहे उन जी जेका उन जा सीन जेके आहिनि उहे बि हिते फिल्माया वेंदा ऐं अव्हांखे मां ॾेखारींदो हलां ही जेको हुनजो सहन आहे अङण आहे ऐं ही बंगले जा जेके नज़ारा आहिनि तमामु हिकु बहितरीनु नज़ारा आहिनि ऐं इंशाअल्लाह तमामु जल्द जेका हिन ड्रामे जी रिकॉर्डिंग आहे उहा शुरू कंदासीं ऐं अव्हां दोस्तनि खे हिकु नओं प्रोजेक्ट हिकु तमामु बहितरीनु नमूने जेको प्रोजेक्ट ॾींदासीं। महिरबानियूं दोस्तनि जूं लख थोरा ऐं वेंदे वेंदे मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, कमेंट कंदा ऐं दोस्तनि सां शेयर कंदा। महिरबानियूं दोस्तनि जूं।